रब की गुरु हुंदे रूप रब। श्री राधे, ताली सब गाइए। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु अंग सच्चे हुंदे सारे उपदेश जी। गुरु अंग सच्चे हुंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, हो इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। हरि बोल। हरि बोल। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु हुंदे रूप रब दा, गुरु सतगुरुदेव भगवान की। ओम। हेलो, हेलो। ओम श्री सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवः तापत्रय विनाशाय कृष्णाय वयं नमः। श्रीमद् भागवत महापुराण का प्रथम श्लोक है, तापत्रय विनाशाय कृष्णाय वयं नमः। यहाँ पर भागवत में श्री कृष्ण महाराज के लिए वयम शब्द आया है। वयम माने हम सब। यहाँ पर किसी जाति का नाम नहीं लिया गया, सबके लिए है, बूढ़े, बच्चे, वृद्ध, सबके लिए। तो हम सब प्रार्थना करेंगे उस मालिक के आगे जिसने हमको यहाँ पर भेजा है। अनेक जन्मों के पाप जब उदय होंगे, पाप विध्वंस होंगे और पुण्य उदय होंगे, तो श्रीमद् भागवत महापुराण सुनने को मिलेगा। केवल मैं 2 मिनट लूंगा, केवल मैं अपनी मर्जी से नहीं आया। मुझे कहने का मन नहीं, मेरा स्थान वहां पर है, पता नहीं मुझे कब इशारा पड़ जाए तो मैं नाचना शुरू कर दूं। बोलो बाल कृष्ण लाल की जय हो। तो यहाँ पर ये क्या है, जब मुनि सुखदेव जी इस अमृत कलश को लेकर के जा रहे थे, श्रीमद् भागवत कथा को जा रहे थे, तो देवता लोग पूछने लगे, कहाँ जा रहे हैं? मैं अपने शिष्य को ढूंढने के लिए जा रहा हूं, मुनि सुखदेव कह रहे हैं। तो मुनि सुखदेव जी कह रहे हैं, तो उस समय क्या हुआ, देवता कहने लगे, हमने सुना है कि तक्षक सातवें दिन लड़ जाएगा, वो मर जाएगा, कहने लगे तो मुक्ति चाहिए, तो ये जो समुद्र से अमृत निकला है हम दे देते हैं, तो ये हमको दे दिए। तो मुनि सुखदेव क्या कहते हैं? कहते हैं, अगर इसको लेना है तो मनुष्य जन्म लेकर के आओ। लिखा है, मानुष जन्म अमोलक, जे देव जिन्हें तरसे। देवता लोग जिसको तरसते हैं, वो मानुष जन्म हमें मिला है। कहाँ मिला है? भारतवर्ष में। अमेरिका में मिल जाता, फिर कहाँ में मिला? उधर मिल जाता, कहाँ? तो बरसात में हम कई जगह स्थान बनाते, डूब जाते पानी में। हमें कहाँ पर मिला है? भगवती के चरणों में। और फिर हम क्या कर रहे हैं? हम बड़े भाग्य वाले हैं। आप सबको मुबारक हो, जितने नंगे पांव आप घर से चल कर आए हैं, उतने यज्ञों का फल प्राप्त जो है महाराज श्री देंगे। और अब मैं प्रार्थना महाराज जी के चरणों में करूंगा कि मुझे कहा, दो शब्द मैंने बोल दिए। जी, जी, महाराज जी। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, गलियों में। मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। भागवत कथा सारे वेदें दा निचोड़ ऐ। भागवत महापुराण दी तुलना वेद व्यास ने अंबा दे फल कन्नै कीती। तुस अंबा दा फल दिक्खेओ, बड़ा मिट्ठा होंदा। अंबा दी गुली गी जिन्ने चूपे मारो, इन्ना सुआद आंदा। होर कोई चीज मूंहा चू पाइयै बाहर कड्ढो ते दूई बारी खाने गी दिल निं करदा। पर अंबा दी गुली जिन्ने बारी चूपे मारगे, इन्ने बारी मजा आग। एह् भागवत जिन्ने बारी सुनगे, इन्ने बारी बक्खरा बक्खरा आनंद आना शुरू होई जाना। एह् साढ़ा स्वाद ऐ, जींदे गी मुक्ति दिंदा ते मोए दे गी मुक्ति दिंदा। एह् भागवत कथा कु'न सनाई, कु'न सुनी? एह् भागवत कथा शुकदेव भगवान ने राजा परीक्षित गी सनाई। कुस समें? जिस समें राजे परीक्षित गी सराप लग्गी गेआ ब्राह्मणें दा कि अज्ज तू सत्तें दिनें बाद च तेरी सप्प लड़ियै मौत होई जाग। राजा परीक्षित गी यकदम बराग होई, मन विरक्त होई। उस समें राजे परीक्षित ने कथा सुनी। शुकदेव मुनि कौन हन? पैह्ले में उं'दा परिचे देई लैं। इक समें माता जगदम्बा पार्वती शंकर भगवान गी पुच्छन लगी, शंकर भगवान गी पुच्छन लगी, प्रभु, इक समें देवऋषि नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर आए। पार्वती माता ने उं'दा बड़ा स्वागत कीता, क्योंकि पार्वती दे गुरुदेव हे ते गुरु दा स्वागत करना गै चाहिदा। पार्वती माता ने पुच्छेआ, "आओ नारद गुरुदेव, कोई भगवान दी कथा सनाओ, जिदे जीवन विच भगवान दा भजन नहीं, ओह् कुछ भी नहीं। जिन्न परमात्मा गी नहीं पाया, उन्नै जिंदगी च कुछ नहीं पाया।" तो नारद आखन लगे, "माता, कथा केह् सनां कि कदें तुसें भोले बाबा गी पुच्छेआ कि तुसें मुंदियें दी माला कुदी गला च पाई?" ओह् सारी मुंदियें दी माला, 108 मुंदियें दी माला शिव जी ने गला च पाई दी। ओह् सारियां गै स्त्रियां न। ते कदें पुच्छेआ तुसें कि कुदी पाई दी? तेरे कन्नै ते इ'यां शिव जी ने ब्याह कीते दा, प्यार ते शिव जी ओह्दे कन्नै करदा जिदियां मुंडियां गला च पाई। जिसलै इन्नी गल्ल नारद ने आखी ते नारद ते नारायण नारायण करदे गे टुरी, पर पार्वती गी सोचन लगी, गल्ल बी स्हेई ऐ, मी कदें पुच्छेआ नेईं, उन्नै आखेआ, फिर अज्ज पुच्छेआं। पार्वती कोप भवन च उठी। पैह्ले लोक जिसलै मकान बनांदे हे ना, ते इक कोप भवन बनांदे। कोप भवन होंदा कि जिस कमरे च जाइयै लड़ना होंदा। शंकर बाबा जिसलै आए, नंदी गी पुच्छेआ, "नंदिया, तेरी माता कुत्थै?" उन्नै आखेआ, "महाराज, कोप भवन च।" शिव जी ने सोचेआ, जिसलै में घरा गेआ हा, पार्वती ने आरती करियै मिगी टोरेआ हा, गल्ल केह् होई गेई? जिसलै शिव जी महाराज पार्वती कोल गे, आखन लगे, "पार्वती, केह् गल्ल होई?" आखन लगी, "महाराज, मिगी पैह्लें एह् गल्ल दस्सो कि तुसें मुंडियें दी माला कोह्दी गला च पाई? ब्याह् तुसें मेरे कन्नै कीते दा ते मुंडियें दी माला कोह्दी ऐ?" शंकर बाबा ने सोचेआ कि इन्ना चिर होया, कदें एह्कड़ा प्रश्न पार्वती ने कीता नहीं। अज्ज इ'यां सेही होंदा, शंकर बाबा आखा दे, "पार्वती, नारद ते नहीं आए दा अज्ज इत्थै?" आखन लगी, "केह् गल्ल, मेरे गुरु महाराज न, उ'नें औना नहीं ऐ? नहीं औने चाहिदे?" उन्नै आखेआ, "ताइयें फिर तू ऐसा प्रश्न पुच्छा दी, क्योंकि जित्थै नारद उठी जान, उत्थै कला पेई जंदी, ओह्दे बिच्चों कथा निकलदी। तुस मिगी दस्सो कि मुंडियें दी माला तुसें कुदी पाई दी गला च?" शंकर बाबा आखा दे, "पार्वती, एह् जेह्ड़ी में मुंडियें दी माला गला च पाई दी ना, एह् सब तेरियां मुंडियां न। तेरे इन्ने जन्म होई चुके दे न, ते हर जन्म दी माला में तेरे गला च परोई लैनी।" पार्वती आखन लगी, "महाराज जी, मेरे इन्ने जन्म होए दे ते थुआड़ा की नहीं होया?" उन्नै आखेआ, "देवी, मेरे कोल अमर कथा ऐ कि जिस कोल अमर कथा होवे, ओह्दा जन्म नहीं होंदा, ना ओह्दा मरण होंदा। एह् मी गला बिच।" ते उन्नै आखेआ, "प्रभु, फिर मिगी बी ओह्कड़ी अमर कथा सनाओ।" अमर कथा केह्ड़ी ऐ? ओह् भागवत कथा। "मिगी बी अमर कथा सनाओ कि मेरा बी जन्म मरण बंद होई जाए, में बी अमर होई जां, जम्मने मरने दा दुख खत्म होई जाए।" जिसलै इन्नी गल्ल पार्वती ने आख्या कि मिगी भी अमर कथा सनाओ, तो शंकर भगवान कहते हैं, "देवी, तू धन्य है, तेरे माता पिता धन्य है, तेरा कुल धन्य है, धन्य हैं वो लोग जो श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं। धन्य हैं वो लोग।" जियां साढ़े शास्त्री रमेश होर दस्सा दे हे ना कि करोड़ें जन्में दे पुन्न होन, फिर बंदा इस कथा विच बेही सकदा, नेईं ते इंसान दे पाप उसी इस पासे औन गै नहीं दिंदे। ये भागवत विच भी लिखे दा है। तो उस्सा समय शंकर भगवान ने आख्या, "देवी, तू धन्य है, धन्य है जेड़े लोग भगवान दी कथा सुनदे। अज्ज तेरा जन्म लैना सफल होई गेआ, अज्ज तेरे माता पिता दा जन्म लैना सफल होई गेआ, अज्ज तेरा कुल धन्य है, तू अमर कथा सुन लगी।" तो शंकर बाबा पार्वती गी अमर कथा सनाने वास्ते कुत्थे उठिये? अमरनाथ भगवान, जित्थों एह् कथा निकली भागवत। कश्मीर दे विच पहलगाम कोलू उप्पर दूर प्हाड़ी दे उप्पर अमरनाथ गुफा ऐ, जित्थे शंकर बाबा ने माता जगदम्बा पार्वती गी एह् अमर कथा सनाई। जिसलै शिव जी माता पार्वती गी अमर कथा सनाने वास्ते जा दे हे, सारे देवी देवतें गी पता लग्गी गेआ कि शंकर बाबा अमर कथा सनान लगे न। ते सारे गै देवी देवता, सारे तीर्थ, सारे चली पे कथा सुनने वास्ते। चलदा ते बंदा सारे गै, पर पुजदा कोई बिरला गै नहीं। केईं विघ्न रस्ते दे बिच आई जंदे। घरा बंदा चलदा कथा च, पर पुज्जन खरे नेईं होग। जिसलै महाराज जी सारे देवी देवता चली पे कथा सुनन, शिव जी ने पार्वती गी कथा सनानी ही। जिसलै जा दे हे, जिसलै पहलगाम पुज्जे, पहलगाम दा यात्रा शुरू होंदी अमरनाथ, ते शिव जी ने अपना नंदी बैल उत्थे छोड़ी ओड़ेआ। जित्थे शिव जी ने अपना बैल छोड़ेआ, उस शैह्र दा नां पेई गेआ पहलगांव। पहलगांव दा यात्रा शुरू होई। उत्थे शिव जी ने अपना बैल छोड़ेआ। अग्गे पिच्छू टाप प्हाड़ी औंदी, पिच्छू टाप, जित्थे बेहियै देवी देवते कथा सुनदे। पिच्छू टाप प्हाड़ी सब तों उच्ची प्हाड़ी। उत्थे बड़े बड़े दे साह फुल्ली जंदे। ओह्दे बाद च शेषनाग सरोवर आंदा रस्ते च। जिसलै अमरनाथ जाओ, उत्थे शिव जी ने गला बिच्चों शेषनाग खोलेआ ते उस तलाऽ दे बिच छोड़ेआ। अज्ज बी लोक जिसलै अद्धी यात्रा होंदी, शेषनाग पुज्जो, केइयें लोकें गी दर्शन होंदे अज्ज बी उत्थे। उत्थे शिव जी ने सारे नाग तुआरे ते उत्थे छोड़े। कैली कि मैं पार्वती गी अमर कथा सनानी ऐ, कोई होर नहीं सुनी लै। कथा ते उसी गै सनानी चाहिदी जेह्ड़ा कथा सुनने दा अधिकारी होऐ। शंकर बाबा आखदे, "उमा, अनधिकारी गी कथा सनाना पाप होंदा।" कथा उ'नेंगी सनानी जि'नेंगी भगवान कन्नै लगन होऐ। तो उस्सा समें सारे नाग शिव जी ने उत्थे धरे, फिर अग्गे चली पे। अग्गे आंदी पंचतरणी गंगा। शिव जी ने जटें चों गंगा कड्ढी ते उत्थे गंगा छोड़ी ओड़ी। जिसलै अमरनाथ जाओ ते रस्ते च पिच्छे कोई 2 किलोमीटर पंचतरणी गंगा औंदी, उत्थे शिव जी ने गंगा छोड़ी। अमर कथा सनानी ही ना। फिर शंकर बाबा गुफा च गए। जिसलै सारे देवी देवता कथा सुनन जा दे हे ते लक्ष्मी भी चली पेई कथा सुनने वास्ते। हून लक्ष्मी ऐ जेह्ड़ी, ओह् बैकुंठ च रौह्ने आह्ली सेठानी। सेठानी कि'यां एड्डे बड्डा प्हाड़ चढ़ियै जाए कथा सुनन? प्हाड़ केह्ड़े? एह् जेह्ड़े मोह माया दा जंजाल पेदा सानू, इ'यै प्हाड़ न जेह्ड़े सानू नेईं पुज्जन दिंदे। जिसलै लक्ष्मी कथा सुनन जा दी ही ते दिक्खेआ बड़ा बड्डा प्हाड़ ऐ। जिसलै श्रीनगर पुज्जी ना लक्ष्मी, ते आखन लगी, "भोले बाबा, मैं भी कथा सुननी ही, पर इन्नी उप्पर कि'यां प्हाड़ा पर चढ़ां?" शंकर भगवान ने आखेआ, "देवी, तू इत्थे बेहियै कथा सुन, एह् शैह्र जेह्ड़ा तेरे नांऽ कन्नै बसाई ओड़ेआ।" तां करियै ओह्दा नांऽ पेदा श्रीनगर, श्री लक्ष्मी गी आखदे। श्रीनगर पानियां च शैह्र ऐ। अज्ज बी बाजार जेह्ड़े पानियां दे बिच न, अज्ज बी दुकानां जेह्ड़ियां पानियां दे बिच, बड़े बड़े बाजार न। एह् लक्ष्मी दे नांऽ कन्नै शैह्र बस्से दा श्रीनगर। इत्थे बेहियै लक्ष्मी ने उसलै कथा सुनी। जिस मौके शंकर बाबा माता पार्वती गी कथा सनान लगे, तो शिव जी ने पैह्ले कालअग्नि नां दे गण गी प्रकट कीता, अग्गा दा पुतला त्यार कीता। शिव जी ने आखेआ, "इस प्हाड़ा दे दुआले जिन्ने भी जीव जंतु न, सब फूकी ओड़, कोई कथा नहीं सुनी लै।" तो कालअग्नि ने सारे प्हाड़ा दे दुआले पैह्रा लाई ओड़ेआ। आखदे सारे फकोइये, पर उत्थे इक तोते दा अंडा हा, मैला जेहा। उस आंडे च जीवात्मा, ओह् आंडा नहीं फकोया। जिसी राम रखे, उसी कु'न मारे महाराज जी? उस आंडे च जीवात्मा हा। जियां शिव जी पार्वती गी कथा सनान लगे, कथा सुनदे सुनदे उस आंडे च जीवात्मा दी वृद्धि होना शुरू होई गेई। आंडा फटेआ, ओह्दे विचों इक तोता निकलेआ, शुक निकलेआ, शुक तोते गी आखदे। जिसलै शिव जी अक्खां बंद करियै पार्वती गी अमर कथा सना दे हे, भागवत कथा, जिसलै अद्धी कथा होई ते पार्वती गी नींदर आई, सलोई गेआ। कथा विच नींदर बड़ी औंदी। जिसी घर कदें नींदर निं औग, उसी कथा च पक्की नींदर औग। कैली भला? नींदर जेह्ड़ी ऐ, एह् कुंभकर्ण दी घरै आह्ली। जिसलै राम ने कुंभकर्ण गी मारेआ, जिदी जनानी गै नींदर होवे, ओह् की निं 6 म्हीने सौवे महाराज जी? कुंभकर्ण आखदे 6 म्हीने सौंदा हा ते इक दिन जागदा हा ते जनानी गै नींदर। इत्थै अज्ज लोकें गी नींदर गै निं औंदी, इन्नी खुश्की होई गेदी। टिक्की बी खाओ तां बी निं औंदी। इन्नियां खुश्कियां सिरा च करी लेदियां, सिगरट पी पी ते बीड़ियां पी पी, चाह् पी पी खुश्की होई गेदी, फिर आखदे नींदर गै निं औंदी। चलो, एह् ऐ कि 7 दिन थुआड़े ग्रां च कथा बैठी ऐ, कथा भगवान दी कृपा कन्नै मिलदी ऐ। जे 7 दिन बी तुस नेईं कथा विच आओ, ते फिर ओह्दे च भगवान दा केह् दोश ऐ? ओह्दे च ते फिर दोश साढ़ा ऐ कि ग्रां दे विच गंगा बगे ते बंदा गोता नेईं लाए, ते ओह्दे कोलू पापी इंसान केह्ड़ा होई सकदा? भागवत बी इक गंगा, महाराज जी। उस गंगा न्हौने कन्नै देह पवित्र होंदा, पर भागवत रूपी गंगा च स्नान करने कन्नै इंसान दा मन पवित्र होंदा। तो मैं सना दा हा उस्सै समें जिसलै अद्धी कथा होई ते पार्वती गी नींदर आई। नींदर इस करी औंदी ऐ कि कुंभकर्ण दी घरै आह्ली दा नां नींदर, तां कुंभकर्ण 6 म्हीने सुत्ते दा रौंह्दा, जाग ही नहीं औंदी, जनानी गी ओह्दी नींदर। जिसलै कुंभकर्ण गी राम जी ने मारेआ ते नींदर ओह्दी घरै आह्ली पिटदी पिटदी आई राम कोल। आख लेई, "महाराज, तुसें मेरा घर आह्ला मारी ओड़ेआ, मिगी विधवा करी ओड़ेआ, ते मी हून कि'यां रौह्ना? मी बदला लैना।" भगवान आखन लगे, "केह् बदला लैगी?" आखन लगे, "मिगी दस्सो कि तुस कि'यां मिलदे ओ?" भगवान ने आखेआ, "सब तो सरल तरीका मिगी मिलने दा सत्संग। मी जिसी भी मिलेआ, सत्संग च मिलेआ।" ते कुंभकर्ण दी घरै आह्ली आखन लगी, "प्रभु, फिर मैं भी सत्संग च आई जा करंग, थुआड़े भक्तें गी सुआली ओड़ा करंग, कथा नहीं सुनन देआ करंग, ओह्दे च विघ्न पा करंग। जिसलै नींदर आई जाग ते कथा कुत्थों सुननी?" इ'यां केईं बारी कुंभकर्ण दी घरै आह्ली सत्संग च फराटी मारदी ऐ। जेह्ड़े आलसी लोक होंदे, ओह् सेई जंदे। आलसी दलिद्दर। तां वक्ता गी बिच बिच भजन बोलने पौंदे, ते कोई सेई गेदा होऐ ते ओह् फिर उठी पवै। पार्वती जिसलै सेई गेई, ते मैं तुसेंगी सना दा हा, कथा थुआड़े ग्रां होआ दी ना, 7 दिन थुआड़े बैड बी गसोई लैन। जेह्ड़ा क्वांटल क्वांटल दा भार, बैड गै डूंह्गे करी ओड़े दे सेई सेई। केह्ड़ा कम्म अजकल महाराज? है कुसै गी कम्म अजकल? साढ़ा बैड गै तोड़ना, एड्डे एड्डे खप्पे पाई ओड़े दे बैडा च सेई सेई। ओह् बैड बी बसोआ दे होने, शुक्र करा दे होने, "साक्षी महाराज, तेरा धन्यवाद कि असेंगी तूं बसोआई ओड़ेआ 7 दिन।" चलो, 2 घैंटे गै बसोई लैन, होर केह्ड़ा कम्म अजकल? तो उस्सा समें महाराज जी, जि'यां पार्वती सेई गेई, ओह् जेह्ड़ा तोते दा बच्चा हा ना, शुक, उन्न सोचेआ, इन्नी सुंदर कथा चला दी, इन्नी प्यारी कथा चला दी शंकर भगवान दे मुख चों, शंकर बाबा कोलू वक्ता कु'न अच्छा, शंकर भगवान दे मुख चों इन्नी सुंदर कथा चला दी, ते पार्वती सेई गेई ऐ। जे मी अंगूरे भरना बंद करी ओड़े ते शंकर भगवान ने इत्थै कथा बंद करी ओड़नी, ते अद्धी कथा सुनी दी होवे ते ओह्दा लाभ कोई नहीं ऐ। पूरी गै सुनो ते पता लगदा। पार्वती कोलों सलोई गेआ ते ओह् तोते दा बच्चा अंगूरे भरन लगी पेआ। शंकर बाबा अक्खां बंद करियै कथा सना दे हे। जिसलै कथा पूरी होई ते शंकर भगवान ने जोरियै जकारा बोलेआ, बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। जिसलै शिव जी महाराज ने जकारा बोलेआ ना, ते पार्वती गी जाग आई। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, कथा पूरी होई गेई।" आखन लगा, "पार्वती, तू नहीं सुनी?" आखन लगी, "महाराज, मेरे कोल सलोई गेदा हा।" शिव जी आखन लगे, "पार्वती, फिर कथा कु'न सुनी?" कथा ते कुसै ने पूरी सुनी ऐ। एह् कु'न ऐ चोर जेह्ड़ा चोरी कथा सुना दा? जिसलै शिव जी ने आले दुआले दिक्खेआ कि कु'न कथा सुनी आ, ते ओह् तोते दे बच्चे ने डुआरी मारी, उस शुक ने डुआरी मारी, शुक तोते गी आखेआ। शिव जी ने सोचेआ, इस तोते ने कथा सुनी लेई ऐ, इन्नू हून लोकें गी कथा सनानी ते सब लोक अमर होई जाने, इस सृष्टि दा कर्म बंद होई जाना, में इसी नहीं छोड़ङ। आखदे उस्सै समें शंकर भगवान त्रिशूल लिए उस तोते दे बच्चे दे पिच्छे जा दे। अग्गे अग्गे तोते दा बच्चा, पिच्छे पिच्छे शंकर भगवान त्रिशूल लिए दौड़ा दे कि मी तोता मारी ओड़ना। हून तोता सुनी बैठे दा अमर कथा, ओह् कि'यां मरे? आखदे 14 लोकें च तोता उड्डेआ, कुतै सप्पने गी थारा निं लब्भा, कुतै सप्पने गी थारा निं लब्भा। उस्सै समें ओह् तोता कुत्थै उठी गेआ? बद्रीनाथ। बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर उप्पर इक माना ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां माना। उत्थे वेद व्यास मुनि दी गुफा ऐ, जित्थे बेहियै वेद व्यास ने तपस्या कीती ते 18 पुराण लिखे। अज्ज बी ऐ उस मौके दी। सरस्वती नदी दे किनारे, सरस्वती नदी उत्थे गै दर्शन दिंदी ऐ, होर कुतै दर्शन नहीं दिंदी। सरस्वती नदी बद्रीनाथ कोलू उप्परा निकली दी माने ग्रां च। मैं खुद दिक्खी आए दा, जिसी भीम पुल आखदे, उत्थे सरस्वती निकली दी। ते वेद व्यास ने उस नदी दे किनारे एह् 18 पुराण लिखे हे। आखदे जिसलै वेद व्यास दी तोते गी कोई सप्पने गी थारा नहीं लब्भा दा कि मैं कुत्थे सप्पां, ते जिसलै तोता उड़दा उड़दा बद्रीनाथ गेआ ना, अग्गे वेद व्यास दी पत्नी इ'यां मूंह बाकियै ते जमाई लै दी, बुआसी मारा दी ही मूंह बाकियै। तोता फटोफट मूंहा राहें ओह्दे पेट दे विच चली गेआ। तोते गी सप्पने गी थारा लब्भी गेआ। जिसलै तोता पेट विच गेआ ना, ते हून शिवजी बाहर खड़ोते दे सोचा दे, "मैं कि'यां मारां? मी ते तोते गी मारना हा, एह्दे कन्नै हून मिगी ऋषि पत्नी गी मारना पौना, ते ऋषि पत्नी गी मारना पाप ऐ, ऋषि पत्नी गी मारना पाप ऐ।" शिवजी महाराज वेद व्यास कुटिया दे बाहर बेही गे, ते आपे अज्ज निकलदा बाहर, कल निकलदा बाहर, मी इसी मारना ऐ। आखदे शिवजी वेद व्यास दी कुटिया दे बाहर राम राम आखन लगी पे, ते जेह्ड़ा तोता हा, ओह् वेद व्यास मुनि दी पत्नी दे गर्भ विच राम राम आखन लगी पे। दोए योगी ही, दोए फकीर हन, दोए संत हन। महाराज जी, 12 साल शिवजी बलगदे रेह्, 12 साल शंकर भगवान बलगदे रेह्, ओह् तोता बाहर नहीं आया। ते 12 साल गै वेद व्यास दी पत्नी ने शिवजी दी सेवा कीती, क्योंकि बूहे च साधु होवे ते सेवा करनी चाहिए। साधु सेवा सब तो उत्तम सेवा है, संत सेवा सब तो उत्तम सेवा है। जिसी भगवान ने अपना बनाना होवे ते पैहले उसी संत सेवा दिंदा। महाराज जी, रामायण विच लिखे दा ना, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" जिसी भगवान ने अपना बनाना, उसी पैहले संतें दी सेवा देनी है। उन्हें संत सेवा करियै इंसान दा अंतकरण शुद्ध होई जंदा, पवित्र होई जंदा। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। दी। ओ मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। श्री राधे हरि बोल। ताड़ी मारो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। श्री राधे हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुणां दे रंग विच रंग गई आं। अपने गुणां दे रंग विच रंग गई आं। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि राणा नाग पटारी भेजया। राणा नाग पटारी भेजया। ओ मीरा, हार समझ गल पा लेआ। मीरा, हार समझ गल पा लेआ। ओ मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। संगत समझ के पी लिया। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। श्री राधे। जय हो। जय हो। प्राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। प्राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा कि वेद व्यास मुनि दी पत्नी ने 12 साल उस गर्भ गी अंदर रखेआ। गर्भ विच कौन? ओह् पोता जिन्न अमर कथा सुनी। 12 साल गर्भ धारण करियै वेद व्यास दी पत्नी अपने शंकर भगवान दी सेवा करदी ही। शंकर भगवान बूहे च बैठे दे ने, त्रिशूल लेइयै, तोता अज्ज निकलदा ते मी मारां। 12 साल समाधि लगी गेई शिव जी दी, बलगदे ओह् बाहर नहीं आया। उन्न बाहर समाधि लाई ओड़ी, तोते ने गर्भ विच समाधि लाई ओड़ी। जिसलै 12 साल वेद व्यास दी पत्नी ने गर्भ धारण करियै शिव जी दी सेवा कीती ते इक दिन शंकर बाबा खुश होइयै आखन लगे, "देवी, कोई वरदान मंग।" तो वेद व्यास दी पत्नी ने वरदान मंगेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि जेह्ड़ा मेरे गर्भ विच बच्चा, उसी तुस मारो नहीं।" हुन वरदान देने पे आए। शिव जी महाराज वरदान देइयै चली गे, वापस चली गे, क्योंकि अमर कथा सुनी दी ही उन्नै, कि'यां मरदा। देवी देवतें गी पता लग्गा, सारे देवतें गी पता लग्गा कि जेह्ड़ा वेद व्यास दी पत्नी दे गर्भ विच बच्चा ना, एह् अव्वल नंबर दा साधु ऐ, इक नंबर दा साधु। इन्न अमर कथा सुनी दी ऐ, एह्दा अवतार लैना जरूरी ऐ, क्योंकि लोकें गी अमर कथा सनाग ते लोकें दा भला करग। तो सारे देवी देवता वेद व्यास दे घर आए, उस गर्भ दी स्तुति करा दे, स्तुतियां करा दे कि हे सुखदेव भगवान जी, बाहर आओ, अवतार लाओ ते लोकें गी भगवान दी कथा सनाइयै ठंड पाओ। सुखदेव मुनि आखा दे, "मी बाहर नहीं औना, क्योंकि मी अंदर खरा राम राम जपा दा। मी बाहर नहीं औना, क्योंकि बाहर आओ ते संसार दी माया, भगवान दी माया बंदे गी ठगी लैंदी ऐ। विष्णु माया बड़ी बलवान ऐ। मी इक शर्ता पर बाहर आना, जे विष्णु दी माया मेरे पर असर नहीं करे।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ, तू अवतार लै, मेरी माया, जिसलै तेरा अवतार होग ना, उसलै संसार निर्मोही होग, कुसै गी कुसै कन्नै मोह नहीं होग।" एह् मोह दी खातर, मोह जेह्ड़ा ऐ नरक दा द्वार ऐ महाराज। आखदे विष्णु ने अपनी माया ढाई ते सुखदेव मुनि ने अवतार लिया। बोलो सुखदेव भगवान की जय। जिसलै सुखदेव मुनि दा अवतार होया ना, ते महाराज जी जन्म लैंदे गै, जन्म लैंदे गै जंगल दी तरफ चली पे। पिच्छे नहीं दिक्खेआ कि मेरी मां कौन है, मेरा पिता कौन है, मेरे भैनां भ्रा कौन है। जंगल दी तरफ चली पे जन्म लैंदे गै, नंग मनुंगे। पिच्छे वेद व्यास जी ने दिक्खेआ कि मेरा पुत्र जन्म लैंदे गै जंगल च तपस्या करने जा दा ऐ। वेद व्यास मुनि भी पिच्छे पिच्छे चली पे। "बेटा, बेटा, घर आओ, बेटा, घर आओ, बेटा, घर आओ।" इक बारी भी पुत्रा ने पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ, इन्ना निर्मोही। वेद व्यास दे आखने उप्पर ते पुत्र वापस नहीं आया। पुत्र ते नहीं बोलेआ, पर जेह्ड़े फलदार वृक्ष हन, ओह् सारे बोली पे। जिनें बूह्टें गी फल लग्गे दे हे, ओह् बूह्टे बोले, आखन लगे, "वेद व्यास, तेरा इक पुत्र साधु बना दा, संत बना दा, ते तू रोआ दा। साढ़े आह्ले पासै दिक्ख, लोक सानू बट्टे मारदे, अस बट्टे मारने आह्ले गी अपना पुत्र खाने गी दिन्ने आं, फल दिन्ने आं। मड़ा, तेरा पुत्र संत बनी जाग, दुनिया दा भला करग, परोपकार करग।" उ'नें वृक्षें दी गल्ल सुनियै ते वेद व्यास वापस आई गे। पुत्र जंगल दी तरफ उठी गेआ तपस्या करने वास्तै। वेद व्यास वापस दुखी मन आवा दे हे। इक पुत्र, ओह् बी साधु होई, ओह् बी फकीर होई। जिसलै वापस आवा दे हे वेद व्यास, रस्ते च कुछ स्त्रियां स्नान करा दियां, स्वर्ग दियां अप्सरां। वेद व्यास अल दिक्खी उ'नें वस्त्र लेई ले। तो वेद व्यास ने पुच्छेआ कि देवियो, इक गल्ल सनाओ कि मी बुड्ढा बंदा, चिट्टी दाढ़ी होई दी, भरवट्टे चिट्टे होए दे, मी बुड्ढा बंदा लंघा दा ते मेरे अल दिक्खियै तुसें वस्त्र लेई ले, मेरा नौजवान पुत्र इद्धरे लंघा ते तुस स्नान करदियां रेहियां, कारण केह् ऐ? तो स्त्रियां बोलियां, "वेद व्यास जी, थुआड़ा पुत्र दे अंदर कोई भेदभाव नहीं ऐ। ओह्दी नजरें च ना कोई स्त्री ते ना कोई पुरुष, क्योंकि ओह् तत्वदर्शी ऐ, ओह् ब्रह्म ज्ञानी ऐ। ओह्दी नजरें च इक आत्मा गै आत्मा, आत्मा गै परमात्मा।" पर वेद व्यास जी, बेशक तुस बुजुर्ग होई गेदे ओ, पर थुआड़ी नजरें च अजें स्त्री बक्खरी ऐ ते पुरुष बक्खरा ऐ। जिंदी नजरें च भेदभाव होवे, उंदे कोलू वस्त्र लैने पौंदे, उंदे कोलू झुंड कड्ढने पौंदे। तो आखदे उस समें वेद व्यास मुनि घर आई, इक पुत्र ओह् बी साधु होई गेआ, बड़ा मन दुखी होया। इक बच्चा ओह् बी साधु होई गेआ। वेद व्यास ने सोचेआ, चलो अपना पुत्र ते साधु होई गेआ, चलो मैं ऋषियें मुनियें दे बच्चें गी पढ़ाना, क्योंकि ब्राह्मण दा कर्म ऐ वेद शास्त्र पढ़ने ते वेद शास्त्र पढ़ाने। ब्राह्मण दा कर्म ऐ यज्ञ करना ते यज्ञ करवाना। छड़ा लोकें दे घरें ग्यासन नहीं खाना, घरा बी कुसै गी ग्यासन देना। ब्राह्मण दा कर्म ऐ दान लैना ते दान देना। छड़ा कट्ठा नहीं करना, कुसै गी देना बी ऐ। वेद व्यास ने सोचेआ, ब्राह्मण ऐ, 18 पुराण लिखे दे न, एह् कुत्थै छोड़ां, इ'यै मेरी जायदाद ऐ, चलो ऋषियें मुनियें दे बच्चें गी पढ़ाना। तो ऋषियें मुनियें दे बच्चे पढ़न औंदे हे वेद व्यास कोल। वेद व्यास रोज उ'नेंगी इक दो श्लोक पढ़ने गी दिंदा हा। भागवत दा 18,000 श्लोक ऐ, इक श्लोक रोज पढ़ने गी देना। बच्चें कन्नै श्लोक पढ़ना ते कन्नै जंगल च समधां लैन जाना, लकड़ियां लैन। कन्नै कन्नै ओह् जेह्ड़ा गुरु दा सबक ऐ, ओह् याद करदे हे। इक दिन वेद व्यास दे शिष्य कन्नै लकड़ियां चुगा दे हे ते कन्नै जेह्ड़ा गुरु महाराज ने मंत्र दित्ते दा हा, उसी सबक याद करा दे। जित्थे बेहियै ओह् मंत्र पढ़ा दे हे ना, उस गुफा विच सुखदेव मुनि रौंह्दे, भजन करा दे। दिक्खो, भागवत च किन्नी शक्ति ऐ। वेद व्यास दे आखने उप्पर पुत्र घर नहीं आया, पर भागवत दे मंत्र ने पुत्रा गी गुफा चों खिच्चियै घर लेई आंदा। बच्चे जेह्ड़ा गुरु दा सबक ओह् याद करा दे हे ते सुखदेव मुनि गुफा च बैठे दे हे, राम राम आखा दे। जिसलै बच्चे पढ़ा दे हे ना भागवत दा श्लोक, ते ओह् सुनियै सुखदेव मुनि बाहर आए। ओह् केह् श्लोक? बर्हापीडं नटवर वपुः कर्णयो कर्णिकारं बिभ्रद्वक्षः कनककपिशं भजन्ति चामालं रन्ध्रान् वेणुधरस्वदया पूरयन्गोपवृन्दे। बृन्दारण्यं सबपदरमणं प्रभसद्गीतकीर्ति वंशी विभूषितकरान्नवनीरदाभपीताम्बरादरुणपिङ्गफलाधरोष्ठता पूर्णाङ्गुष्ठसुन्दरमुखाद्रविन्दनेत्रा कृष्णः परमं तत् किमप्यहं न जाने। इस श्लोक गी जिसले बच्चें पढ़ेआ, सुखदेव मुनि इस भागवत दा श्लोक सुनियै गुफा च दौड़दे बाहर आए। दिक्खो, राम नाम च किन्नी शक्ति ऐ। सुखदेव मुनि आखन लगे, "बच्चू, एह् सनाओ कि तुसें कुत्थों पढ़ेआ इन्ना सुंदर कृष्ण दी स्तुति? बर्हापीडं नटवर वपुः, इन्नी सुंदर स्तुति तुसें कुत्थों पढ़ी? कु'न पढ़ाई?" वेद व्यास दे शिष्य आखा दे, "साढ़े गुरु महाराज कोल पढ़ी असें। एह् ते इक श्लोक ऐ, साढ़े गुरु महाराज कोल इ'यै ले 18,000 श्लोक न।" आखन लगा, "फिर मिगी बी लेई चलो, मिगी बी उस जगह लेई चलो जित्थे थुआड़ा गुरु महाराज ऐ, मैं बी पढ़ना।" भगवान दे नां च शक्ति ऐ। जिस पिता ने बाजां मारियां, ओह्दे बलाए दे नहीं आए, पर भगवान दे नां ने गुफा चों खिच्चियै बाहर लेई आंदा। जिसलै उ'नें बच्चें कन्नै सुखदेव मुनि घर आए ते अग्गें दिक्खेआ अपना गै घर। वेद व्यास मुनि ने आखेआ, "बेटा, जिसलै तेरा जन्म होआ हा ते तू जंगल दी तरफ गेआ हा, मैं तुगी हजारां बाजां मारियां ते तू मेरी इक नहीं सुनी, अज्ज कि'यां आया?" आखन लगा, "पिता जी, मिगी बी पढ़ाओ, मैं बी पढ़ना, एह् भागवत मैं बी पढ़ना।" तो फिर वेद व्यास जी ने अपने पुत्र गी 18,000 श्लोक पढ़ाए। वेद व्यास ने सोचेआ कि चलो शिष्य बी पुत्र गै होंदा, शिष्य बी पढ़ाना। सुखदेव मुनि गी 18,000 श्लोकें दा भागवत जिसलै पढ़ाया ना, ते सुखदेव मुनि दा फिर बी घर मन नहीं लगा। मन बड़ा विरक्त। आखन लगा, "पिता जी, मेरा मन घर नहीं लगदा, मैं फिर जंगल च चले।" पिता ने आखेआ, "पुत्तर, मिगी पता है कि तू घर औना नहीं, क्योंकि तेरे कर्मे च फकीरी लिखी दी, तेरे कर्मे च फकीरी लिखी दी ऐ, तू घर औना नहीं, मिगी पता ऐ। पर जा बच्चू, इक कम्म करेआं, पैह्ले कोई गुरु धारी, क्योंकि गुरु दे बगैरा इंसान इस भव सागर गी पार नहीं करी सकदा।" मैं नहीं आखा दा, साढ़ी रामायण आखा दी, "गुरु बिन भव निधि तरहि न कोई, ते जौं बरंचि शंकर सम होई।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 जिसलै राम राम ही आखां, उसलै जरूर बोलना। शिव जी आखदे, "पार्वती, जेह्ड़ा इक बारी धरती पर राम आखदा, उसी में तिन्न बारी प्रणाम करना।" शिव जी भी आखा दे, इन्नी महिमा ऐ राम नाम दी महाराज जी। राम आखने कन्नै शंकर भगवान आखदे, "में बी उसी प्रणाम करना जेह्ड़ा राम आखदा।" ते जे राम आखदे बी मूंह साढ़े बंद रेह्, ते फिर तुस कल कथा सुना दे हे धुंधुकारी दी, ते धुंधुकारी दा मूंह जंदे गै सी ओड़ेआ हा जमदूतें सूई धागे कन्नै। कैह्ली कि जेह्ड़ा राम निं आखदा, ओह्दा मूंह सीता जंदा सूए कन्नै, ओह् जेह्ड़ा बोरियां सीने आह्ला सूआ। तो इस करियै बाकी इंद्रियें गी भगवान ने इक इक कम्म दित्ते दा ऐ। कन्नें गी सिर्फ सुनना, अक्खें गी सिर्फ दिक्खना, पर इस जीभा गी दो कर्म दित्ते दे, इक बोलना, इक खाना। खंदे होई मूंह बंद रक्खना, खंदे होई बिल्कुल मूंह बंद रक्खना। अगर बंदे दा खंदे होई मूंह बंद होवे ते बंदा कदें बमार नहीं होंदा, उसी रोग ही नहीं। ते जिसलै राम राम बोलना ते इन्ना मूंह बाकना कि पंज सत्त मक्खियां अंदरा सैर करियै बाहर आई जान। स्हेई नहीं आखा? श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, उस्सा समें वेद व्यास आखा दे, "पुत्तर, भागवत ते तू पढ़ी लेआ, पढ़ियै बंदा कामयाब नहीं होंदा, गुढ़ियै कामयाब होंदा। पुत्तर, जा पैह्ले कोई गुरु बनाई लै। जिन्ने धोड़ी बंदे दा गुरु नहीं होवे, इन्ने धोड़ी बंदा कामयाब नहीं होंदा। जा थोड़े दिन गुरु दे चरणें च रहो।" ते सुखदेव बोलेआ, "पिता जी, मेरा गुरु कौन होई सकदा? मैं जंगलें च रौह्ने आह्ला बावा, संबे कन्नै पानी पीना, बूह्टें दे फल खन्ना, गुफा बिच रौह्ना, शरीर उप्पर कोई वस्त्र बी हैनी। मेरे जिन्ना कोई त्यागी बावा दुनिया च है जिसी मैं गुरु धारां?" वेद व्यास ने सोचेआ, अहंकार होई गेआ, मेरे पुत्तरा गी पढ़ाई दा अहंकार होई गेआ। एह् अहंकार जेह्ड़ा होंदा, बंदे दा सत्यानाश करी ओड़दा। विद्वान कौन ऐ? विद्वान ओह् होंदा जेह्ड़ा नर्म होंदा। विद्वानी बंदे गी नर्म बनांदी, झुकांदी। विद्वान, उन्नै आखेआ, "बच्चू, जा, तू राजे जनक गी गुरु धार।" सुनने आह्ली कथा धरोइयै सुनी। आखन लगा, "पिता जी, ओह् घ्रिस्ती ते मी जंगलें च रौह्ने आह्ला बावा ब्रक्त, इक घ्रिस्ती बंदा मेरा गुरु कि'यां होई सकदा? ओह् मैह्लें च रौंह्दा, मखमल दे गद्दें उप्पर सौंदा, एड्डे जंजाल च फसे दा, ओह् कि'यां गुरु होई सकदा?" ते वेद व्यास ते जनक दोए आपूं बिच्चें मित्तर। ये मत सोचो कि घ्रिस्ती बंदा परमात्मा गी नहीं पाई सकदा। घ्रिस्ती बंदा तौले रब पाई लैंदा। घ्रिस्त दे कम्म काज करदे होई जेह्ड़ा परमात्मा दा भजन करे, ओह् तौले फलदा। अपना ढिड्ड ते कुत्ते बिल्ले बी पाली लैंदे। मजा तां जे अस कुसै गी खलाइए ते फिर खाचै। साधु जेह्ड़ा होंदा, ओह् बड़ा मेहनती होंदा। आखदे इक मेहनती होंदा, दूआ बड़ा सादा होंदा। जिन्नी सादगी बंदे दे अंदर होवे, इन्ना बंदा रब दे लागे होंदा। जिन्ना बंदा रब दे लागे होग, इन्ना गै ओह् सिंपल और सादा होग। और जिन्ना बंदा रब कोलों दूर होग, इन्ना मता पखंडी होग। इन्ने सिंपल बनी रवो, इन्ने सादे बनी रवो कि थुआड़ा भजन करना कुसै गी पता गै नहीं लग्गे कि एह् बी भजन करदा ऐ। कुसै गी दस्सना गै, असें कुसै गी दस्सना ऐ? साढ़ा ते राम कन्नै मतलब ऐ, असें कुसै गी दस्सियै केह् लैना? पर जिस दिन तुस भजन करगे ओ ना, उस दिन थुआड़े च खुशबू औंदी ऐ महाराज जी। भजन करने आह्ला बंदा जेह्ड़ा होंदा, जित्थै बी होंदा, उत्थै गै मजे च होंदा। मैं सना दा हा कि उन्न आखेआ, "बच्चू, जा गुरु बनाई लै राजे जनक गी, छड़ी पढ़ियै कक्ख निं होना ऐ, थोड़ी जेही गुरु दी मार खाई लै।" संतें कन्नै रौह्ने कन्नै बंदे गी जीने दा ढंग औंदा। संतें कन्नै रौह्ने कन्नै बंदे गी अहंकार नहीं होंदा। तां गोपी चंद दी मां ने आखेआ हा, "बच्चू, किले दे अंदर रौह्ना।" ते उन्नै आखेआ, "मां, फकीर बंदा किले अंदर कि'यां रेही सकदा?" उन्नै आखेआ, "गुरु दे अंडर रौह्ना, गुरु दी आज्ञा च रौह्ना, इ'यै किला होंदा। ते तू गुरु दी आज्ञा च रौह्गा ना, ते जीवन दे विच तरक्की करगा। ते जे तू किले दे बाहर गया, ते तेरी खतरे दी घंटी होई जानी।" जेह्ड़ा गुरु आज्ञा च रेहियै चलना, ओह् बंदा जिंदगी च कदें डिगदा नहीं। एह् लाइन बड़ी सूक्ष्म लाइन ऐ, बड़ी बरीक लाइन ऐ। वेद व्यास ने अपने पुत्तर गी पैह्ले गुरु कोल भेजेआ। ओह् बी कोह्दे कोल? घ्रिस्ती बंदे राजे जनक कोल, जिन्ने कथा सनाई दी। सुखदेव मुनि चली पे घरा गुरु धारने वास्ते, क्योंकि मनुक्ख जन्म लैने दे बाद च जेह्दा गुरु कोई नहीं, ओह् अवश्य नरक गी जंदा ऐ। उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा। गीता विच लिखे दा, मैं कोलू नहीं आखा दा। तुस गीता पढ़ेओ, थुआड़े घरें गीता होनी पेई दी। गीता विच भगवान कृष्ण ने आखे दा, "अर्जुन, जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै गुरु दी शरण च नहीं जंदा, ओह् अवश्य नरक गी जाग, उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा।" ओह् कैसा मनुक्ख होंदा? गुरु बिन कीते दा कर्म निष्फल जंदा, गुरु बिन कीते दा दान निष्फल जंदा, गुरु बिन कीते दा स्नान निष्फल जंदा। और इत्थों सिद्धा आखी ओड़े दा कि कुकर, सुकर, गंधर्व, काक और सर्प, ये तो नीच जोनियां हैं, इनसे भी वो मनुख नीच है जेह्ड़ा बेगुरा संसार दे विच फिरा दा। बेगुरे गी शांति नहीं मिलदी, निगुरे बंदे गी शांति नहीं मिलदी। तां कबीर ने आखे दा, "निगुरा मुझको ना मिले, पापी मिले हजार। एक निगुरे के शीश पर लख पापियों का वार।" सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। थोड़ा इक्को दे जोर लगा हुआ। कल होते रहे। मैं सुना रहा कि जिसले सुखदेव मुनि राजे जनक गी गुरु बनान गे। केह् लीला कीती राजे जनक ने? जिसलै राजे जनक दी ड्योढ़ी च पुज्जे ते सेवादारें आखेआ, सेवादारें एह् गल्ल आखी, केह् गल्ल आखी? मैं सना दा हा, उ'नें एह् गल्ल आखी कि महाराज जी, कोई साधु मिलने वास्ते आए दा। सपाहियें राजे गी आखेआ, "कोई साधु मिलन आए दा तुसें।" राजे जनक ने आखेआ, "साधु गी अंदर लेई आओ।" जिसलै सुखदेव मुनि राजे जनक कोल गे ना, ते अग्गे राजा जनक मखमल दे गद्दे उप्पर सुत्ते दा, उप्पर कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी दी, ख'ल्ल सुत्ते दा। सुखदेव मुनि आए, राजा जनक आखन लगे, "आओ महात्मा जी, कि'यां आना होया? केह् सेवा करां मैं थुआड़ी?" सुखदेव मुनि ने दिक्खेआ राजा ख'ल्ल सुत्ते दा, उप्पर कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी दी। सुखदेव मुनि आखा दा, "राजा, तू मूर्ख ते निं ऐ? मड़ा, कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी दी, जे तंद टुट्टी गेई ते तेरी ते मृत्यु होई जाग, तेरे ते दो टोटे होई जाग।" राजा जनक गड़ाका मारियै हस्सेआ, आखन लगा, "मां, डर मौती दा ते साढ़े जे घ्रिस्तियें गी होना चाहिदा, तुस ते साधु ओ, साधु ते मौत कोलू उप्पर होंदा। एह् कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नियै मी की सौना? इस करियै सौना कि मिगी 24 घैंटे मौत याद रवे, मिगी 24 घैंटे मरना याद रवे।" और जिसी मौत याद ऐ, उसी राम दा नां याद ऐ। जेह्ड़ा मौत भुल्ली गेदा, राम भुल्ली गेदा। इस करियै मी कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नियै सौना कि मिगी मौत चेता रवै, मौत गी चेता रक्खना। इत्थै असेंगी कुसै ने मते दिन निं रौह्न देना, थोड़े दिन आए दे आं अस, गिनती दे साह न, जिन्न दित्ते दे उन्न खोही लै। उसलै साढ़ा शरीर कन्नै कुछ बी निं जाना। आखदे उस्सै समें राजा जनक आखन लगा, "बाबा जी, कोई भगवान दी कथा सनाओ, सत्संग होई जाए थोड़ा जेहा।" तो राजा जनक घ्रिस्ती होइयै किन्ना त्यागी ही, दिक्खो। सुखदेव मुनि दा ते राजे जनक दा सत्संग चला दा हा। इन्ने चिर इक सपाही आया, आखन लगा, "महाराज जी, मैह्लें गी अग्ग लग्गी पेई ऐ चमुखे, अस लोक अग्गी दे घेरे च आई गे आं।" राजा जनक आखा दा, "मैह्ल सड़दे न ते सड़न देओ। परमात्मा जी, तुस सत्संग सनाओ। एह् मैह्ल मेरे कोलू पैह्ले मेरे पिता दे हे, ओह् निं कन्नै लेई गेआ। मेरे पिता कोलू पैह्ले मेरे बाबे दे हे, ओह् निं कन्नै लेई गेआ। मेरे बाबे कोलू पैह्ले पड़दादे दे हे, ओह् निं कन्नै लेई गेआ। ते मेरे कन्नै मैह्ला दी इक इट्ट बी निं जानी, पर सत्संग दी घड़ी मेरे कन्नै जानी ऐ। मैह्लें गी अग्ग लगदी ऐ ते लग्गन देओ, महात्मा जी, तुस सत्संग सनाओ।" जिल्ले सपाहियें आखेआ, "मैह्लें गी अग्ग लग्गी दी ऐ," ते सुखदेव मुनि सत्संग करदे करदे बाह्रा गी दौड़े। राजा जनक आखन लगा, "बाबा जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "जिसलै में आया हा तेरे घर ते रस्ते च मी लंगोट रेड़ी आया, अग्ग लग्गी दी ऐ, कुतै सड़ी निं जाए।" राजे जनक ने आखेआ, "बाबा जी, 2 रपेऽ दा लंगोट सड़ी जाग ते केह्ड़ी आखर आवा दी, मेरी करोड़ें रपेऽ दी संपत्ति सड़ा दी, मिगी चिंता निं।" महात्मा गी ते चिंता निं होनी चाहिदी, चिंता ते साढ़े जे घ्रिस्तियें गी होनी चाहिदी। बेही जाओ, सत्संग करो। इन्ना त्यागी ही राजा जनक। तां ते वेद व्यास ने भेजेआ हा कि जिन्ने धोड़ी कुसै गी संत निं मिले, इन्ने धोड़ी संत निं कोई बनी सकदा। संतें कन्नै रौह्ने कन्नै बंदे गी केईं तजर्बे होंदे, अनुभव होंदे। जो कताबें च निं लभदा, ओह् संतें कोलू लब्भी जंदा। किते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। तुस सुन के अपनी सना, वालड़िया। किते साढ़ी गली वल आ, ओ बंसरी वालड़िया। जय हो श्री राधे, हरि बोल, जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल। रोज तेरे सत्संग आवां, रोज तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। तेरे बिना, तेरे बिना रोज बुला, मुरली वालड़िया। तेरे बिना रोज बुला, राम वालड़िया। किते साढ़ी गली वल आ, बंसरी वालड़िया। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताड़ी मारिए। बंसरी वालड़िया। रोज मैं गोके कद उठावां, मैं गोके कद उठावां, कद उठावां नाले ओसियां पावां, कद उठावां नाले ओसियां पावां। किते सानू, किते साडे भी कर फेरा पा, मुरली वालड़िया। किते साडे भी कर फेरा पा, वालड़िया। किते साडी गली वल आ, इक ते सुन के अपनी सनाई। रोज मैं तेरे मंदिर जावां, रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेनू, रोज मैं तेनू याद करावां। दे माया, दे माया। रोग भला लड़िया। एक करे ना रोग भला लड़िया। किते साडी गली वल तुसें सुन के अपनी सना। प्यार तेरे दी भुख बिछावां, प्यार तेरे दी भुख बिछावां, दे दर्शन दा सुख बिछावां, दे दर्शन दा सुख बिछावां। साधना लड़िया। इक सानू भी अपना बना। किते साडी गली। सरी लड़िया। तो मैं सना दा हा कि सुखदेव मुनि हैरान होई ते मैं जंगले दिक्खा दे, अग्ग लगदी लगदी राजे दी होग ना, इन्ना बंदे दे अंदर प्रेम होग। प्रेम त्याग सखांदा महाराज। उस्सै समें सुखदेव मुनि ने पुच्छेआ, "राजा, इन्ना त्यागी कि'यां होई गेआ तू, गृहस्थी बंदा?" ते राजे जनक ने उस्सै मौके चार सपाही बुलाए, एह् गल्ल आखी, "मेरा पूरा नग्गर सजाई ओड़ो दुल्हन दी तरह, शैह्र सजाई ओड़ो।" पूरा शैह्र सजाया गेआ। आखन लगा, "हून इक दुद्धा दा प्याला लेई आंदो।" दुद्धा दा प्याला आई गेआ, मूंहा मूंह भरी गेआ। आखन लगा, "बाबा जी, एह् लैओ दुद्धा दा प्याला, मैं पूरा नग्गर सजाए दा, शैह्र सजाए दा, पूरे शैह्र गी दिक्खी आओ दुद्ध लेइयै, ते दुद्ध बी नहीं डुल्लना चाहिदा ते शैह्र बी दिक्खना। फिर भी तेरी गल्ला दा जवाब दिन्ना कि घ्रिस्त बिच रेहियै त्याग कि'यां पाए।" सुखदेव मुनि गी दुद्धा दा प्याला फड़ाया, शैह्र दिक्खन भेजेआ। चार बंदे कन्नै तलवारें आह्ले लाई ओड़े, ते जे दुद्ध डुलदा ते बावे दी मुंडी बड्ढी ओड़दी। सारा शैह्र दुद्ध लेइयै ते पूरा शैह्र फिरियै जिसलै सुखदेव मुनि वापस आए, राजे जनक ने पुच्छेआ कि "सना बाबा, मी शैह्र सजाए दा ई, केह् केह् दिक्खी आया मेरे शैह्र च?" उन्न आखेआ, "राजा, मिगी सुआ दुद्धा दे प्याले दे होर कुछ नहीं लब्भा।" उन्न आखेआ, "एड्डा बड्डा शैह्र नहीं लब्भा?" उन्न आखेआ, "मिगी दुद्धा दे प्याले बिच मौत नजर आवा दी ही।" उन्न आखेआ, "जि'यां दुद्धा दे प्याले च तुगी मौत नजर आवा दी ही ते तेरी अग्गे पिच्छे नजर नहीं गई, इ'यां गै मिगी बी 24 घैंटे मौत लभदी ऐ, इस करियै मैं राम राम जपदा रौंह्दा।" सुखदेव मुनि दा सिर झुकी गेआ महाराज, सुखदेव मुनि दा सिर झुकी गेआ। राजे विदेह गुरु बनाया, मना च शंका होई कि मी त्यागी ते घ्रिस्ती, लोक केह् आखङन? एह् लोक लाज बी भक्ति च इक विघ्न ऐ। लोक केह् आखङन? लोकें गी कोई खुश करी सकेआ अज्ज धोड़ी? एह् दुनिया नेईं करी सकेआ। तू संसार गी छोड़, तू जगदीश गी खुश कर, परमात्मा गी खुश कर। उस्सा समें राजा जनक कोलू गुरु दे लेइयै, मंत्र लेइयै जिसलै सुखदेव मुनि आवा दे हे ते मना च शंका होई गेई कि ऐवें गुरु धारेआ। बस एह् जेह्ड़ी शंका ना, एह् मन मैला करी ओड़दी। गुरु दे प्रति कदें शंका नहीं रखनी मना च। जिसलै गुरु दे प्रति शंका होई गेई ते मन मैला होई गेआ। रावण दे मन च शंका हा कि पता नहीं एह् भगवान ऐ कि मनुक्ख ऐ। सारी उम्र पहचानी नहीं सकेआ, भावें जिन्ना मर्जी पढ़े दा हा। धन्न ऐ हनुमान, जेह्ड़ा पैह्ली बारी एह् पहचानी ऐ कि भगवान। उस्सा समें सुखदेव मुनि जिसलै आवा दे हे ते रस्ते च नारद मिली। नारद केह् करा दे? टोकरी मिट्टी दी लै दे ते नाले बिच सुट्टा दे। दूई मिट्टी दी टोकरी लैन जंदे ते ओह् रुढ़ी जंदी, फिर सुट्टदा कोई 100 टोकरी सुट्टी ओड़ी। सुखदेव मुनि ने आखेआ, "बाबा पागल ऐ।" उन्नै आखेआ, "बाबा, एह् ते सारी उम्र बन्न नहीं बज्झना, इक टोकरी सुट्टना, दूई सुट्टदे गी ओह् रुढ़ी जंदी।" उन्नै आखेआ, "जे मेरा बन्न रुढ़ी गेदा ते रुढ़ी तेरा बी गेदा।" गुरु बनाइयै मना च शंका करा दा। फिर नारद ने सत्संग सनाया, सुखदेव मुनि गी विश्वास होया। फिर सुखदेव मुनि पूर्ण संत बने। गुरु बगैर बंदा, ओह् सुखदेव मुनि जिन एह् भागवत कथा सनाई। इस तरीके कन्नै सुखदेव दा अवतार होया। हून कथा जिन्न सुनी, ओह् कु'न ऐ? राजा परीक्षित। राजा परीक्षित, तुसें पता, पांडवें दा पोतरा हा, अभिमन्यु दा पुत्र हा। उत्तरा दे गर्भ विच गै अश्वत्थामा ने इसी मारी ओड़ेआ। इक नंबर दा भगत है कृष्ण दा। हरि ओम, हरि ओम। इक नंबर दा भगत राजा परीक्षित, जिसी गर्भ विच गै भगवान दे दर्शन होई गे। आखदे इक बारी विच कोई दुखी ते नहीं है। जिसलै ओह् चौनें दिशें पर गे, ते भीमसेन वापस आया। युधिष्ठिर ने पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया?" आखन लगा, "भैया, मैं केह् दिक्खेआ? इक मिट्टी दा बड्डा कुंभ, घड़ा, चार निक्के घड़े भरा दा। बड्डे घड़े ने निक्के घड़े भरे, पर आपूं खाली होई गेआ। जेह्ड़े निक्के घड़े, ओह् बड्डे गी नहीं भरा दे। एह्दा केह् मतलब ऐ?" युधिष्ठिर ने आखेआ, "घोर कलयुग आई, हून नट्ठने आह्ली गल्ल करो। एह्दा मतलब ऐ, बड्डा घड़ा निक्के चौं गी भरा दा ते निक्के इक गी नहीं भरा दा। एह्दा मतलब ऐ कि कलयुग विच होना, ओह्दे चार पुत्तर होने।" इक पिता ने मेहनत करियै, मजदूरी करियै चौं पुत्तरें गी पढ़ाना, पालना, नौकरियां लुआनियां, लेकिन कलयुग विच चौं पुत्तरें कोलों इक बुड्ढा पिता नहीं बनदा। ओह् पुत्तरें पर बोझ बनी जाना कलयुग दे विच। इक प्यो ने चार पुत्तर पालने, चौं पुत्तरें कोलों इक मां प्यो नहीं पलना कलयुग दे विच। एह्दा मतलब एह्। अर्जुन आया, अर्जुन गी पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया?" उन्नै आखेआ, "भैया, मैं केह् दिक्खेआ कि इक गौ बच्छी गी चुंगा दी, बच्छी ने गौ चुंगनी ही, पर गौ बच्छी चुंगा दी।" उन्नै आखेआ, "एह्दा एह् मतलब ऐ कि कलयुग आई ऐ। कलयुग विच मां प्यो गी पुत्तरें ते नूहें नहीं सांभना, उ'नें धियें दे घर जाइयै ते कलयुग आवा।" तीसरा आया, दिक्खी आया, उन्नै आखेआ, "भैया, मैं एह् दिक्खेआ, इक पक्षी ओह्दे परें चों वेदें दे मंत्रें दी आवाज आवा दी, मूंहां विच मासा दा टुकड़ा, जिसलै उड्डदा ते परें चों मंत्रें दियां आवाजां आंदियां। एह्दा केह् मतलब ऐ?" युधिष्ठिर ने आखेआ, "एह्दा मतलब ऐ कि कलयुग विच जिस मुख कन्नै ब्राह्मणें मंत्र बोलने, उस मुख कन्नै गै ब्राह्मणें सामी मास खाना, मदिरा पान करना।" मंत्र कुसले फलदा? मंत्र कुसले फल दिंदा ऐ? अज्ज अस मंत्र बोलने आं, साढ़े अंदर गोडे गोडे ईर्षा होंदी, राग, द्वैष, बोला दे अस मंत्र होंदे। ओह् मंत्र कुसै दा भला नहीं करी सकदा। जेह्ड़ा अस ईर्षा कन्नै मंत्र बोलगे, राग कन्नै मंत्र बोलगे, द्वैष कन्नै मंत्र, सिद्धे सादे लोक होंदे हे, मंत्र बोलदे हे, कुसै दा भला होंदा हा। अज्ज मंत्र भी बथेरे बोलवा दे, पर भला कुसै दा नहीं होआ। कैली? ईर्षा, राग, द्वैष, गोडे गोडे अंदर कचरा। उत्थे मंत्र केह् करग महाराज? मंत्र बोलने आह्ला भी शुद्ध होवे, ते फिर मंत्र कमाल करदा है। युधिष्ठिर ने दिक्खेआ कि घोर कलयुग लग्गने आह्ला। हून घरा गी, घरा नट्ठने आह्ली गल्ल करो। उस्सा मौके आवाज भी ठीक नहीं है। बहुत ज्यादा कमी है। इत्थै कल भी बड़ी सोह्नी आवाज है। मैं सना दा हा, इंदी आवाज ते थोड़ी। मैं सना दा हा कि उस्सा समें तुगी नहीं पता होंदा रोज कुत्थै चला दा होंदा। ओह् ते तू दिक्खना होंदा भी कुत्थै चला दा, कल कुत्थै चला दा। उद्धर ख्याल सैट्ट च करा कर। हरि ओम नारायण। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल अस सत्संग विच बैठे दे आं, ने सानू अपने सामने बठाए, ते एह् साढ़े उप्पर भगवान दी किरपा ऐ, तां अस बैठे आं। क्यों पंडित जी? ठीक है ना? साढ़े शास्त्री होर बैठे दे न, शास्त्री होरें दिक्खेआ भी शास्त्री, हां, तो ठीक भी है। मिगी बड़ी शैल लग्गी पग्ग, जिसलै महाराज पग्ग पाई आए ते मेरा हासा आई गेआ। मैं आखेआ, "वाकई भाई।" ते मैं हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी कोई होर कहानी होनी सी। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तू मिलदी ना ठंडी छां, जे तू मिलदी ना ठंडी छां, किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। तो मैं तुसें सना ना, मैं ते तुसें डोगरी च कथा सना ना, पर शास्त्री होरें मिगी संस्कृत च चतुर्श्लोकी भागवत जि'यां नारायण ने ब्रह्मा गी सनाया हा, मिगी सनाई ओड़ेआ अंदर पूरा संस्कृत च। ते मिगी सोचा दा, मिगी करा दे संस्कृत च मूल पाठ करा दे, इद्धर भी ब्राह्मण बैठे दे, इद्धर भी पंडित बैठे दे। कैली के मूल पाठ करा दे। कथा चुक्कनी ते जेह्ड़ा पढ़ना होंदा, ओह्दे कन्नै जजमान दा भला होंदा। मूल पाठ कन्नै जजमान दा कल्याण होंदा। जेह्ड़ा जप करन इत्थै ब्राह्मण साधु, ओह्दे कन्नै ग्रां दा भला होंदा। जेह्ड़ियां गोड्डे पीड़ां न, ओह् ठीक होन। थुआढ़े रोग दलिद्दर दूर होन, इस करियै गै करा दे, होर कैह्दे लेई करा दे? तो मी तां सना दा हा कि शास्त्री होरें ते मिगी संस्कृत च भागवत सनाई ओड़ेआ, इं'दा गै सनाए दा में तुसेंगी सना दा। ना हसदी खेडदी एह् जिंदगानी होनी सी। होर कहानी होनी सी। जे तू मिलदी न चंगी, संगती न मिलदी तां साधु जाना सी। साधु जाना सी। जे तू फड़दा न साढ़ी बांह, जे तू फड़दा न साढ़ी बांह, साधु जाना सी। संगती न मिलदी तां साधु जाना सी। साधु जाना सी। जय हो। जाना सी। संगती ते न मिलदी तां साधु जाना सी। साधु जाना सी। जे तू फड़दा न साढ़ी बांह, जे तू फड़दा न साढ़ी बांह, साधु जाना सी। संगती ते न मिलदी तां साधु जाना सी। साधु जाना सी। हरि बोल। भामें लक्खां होन जबानां, गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह् सकदी। भामें लक्खां होन जबानां, दाता मेहरा, साधु जाना सी। साधु जाना सी। साधु। जे तू फड़दा न साढ़ी बांह, फड़दा न साढ़ी बांह, साधु जाना सी। संगती ते न मिलदी तां साधु जाना सी। साधु जाना सी। हरि बोल। जय हो। जिसले पंजें पांडवें एह् अपशकुन दिक्खे, एह् घोर कलयुग लग्गने आह्ला ऐ। इस कलयुग कोलू डरदे पंज पांडव राजपाट छोड़ियै ते जा दे उत्तराखंड गी, अपने पोतरे परीक्षित गी राज दिंदे। राज दित्ता, राज देइयै थोड़ा इक्को घटा। 12 साल दे पोतरे गी राज देइयै ते जा दे। कुसै ने पुच्छेआ, "यार, 12 सालें दा बच्चा जिसी तुस राज देइयै जा दे ओ, कोई राजपाट एह्दे कोल खोई लैग, एड्डा बड्डा राजपाट कि'यां चलाग?" ते पांडव केह् आखा दे? आखा दे, "जिन्न रक्षा साढ़ी कीती ही, ओह् रक्षा साढ़े पोतरे दी करग।" ओह् कौन ऐ? श्याम सुंदर। ओह् कौन ऐ? श्याम सुंदर भगवान। दिक्खो, विश्वास किन्ना पांडवें गी कि जेह्ड़ा साढ़ी रक्षा करदा हा, ओह् रक्षा साढ़े पोतरे दी करग। मुरली आह्ला अपने पोतरे गी राजपाट देइयै ते टुरी, पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ, बस उत्तराखंड गी चली गे। राजे परीक्षित गी राज दित्ता। परीक्षित ने बड़ा सुंदर राज कीता। बाबे कोलू बी शैल पोतरे ने राज कीता। उस्सा समें इक दिन राजा परीक्षित रथा पर बैठे, सैर करने वास्ते जंगलें च उठी। केह् दिखदे जंगल च? इक बंदा गवा गी लत्तां मारा दा, सोटे सोटे कन्नै ढग्गे दियां लत्तां गै भन्नी ओड़ी दियां। त्रै लत्तां भन्नी ओड़ी दियां ते चौथी लत्त ओह्दी भन्ना दा, गवा गी लत्तां मारा दा। ओह् ढग्गा बी रोआ दा ते गौ बी रोआ दी। राजे परीक्षित ने दिक्खेआ, इन्ना कसाई, इन्ना पापी बंदा कि साढ़े सनातन धर्म बिच गौ गी मां मन्नेआ गेआ, ढग्गे गी धर्म मन्नेआ गेआ। एह् कौन ऐ पापी जेह्ड़ा गवा गी मारा दा, ढग्गे गी मारा दा? राजे परीक्षित इन्ना सनातनी ही कि राजे ने तलवार कड्ढी लेई। आखन लगा, "तू कौन ऐ? सनातन धर्म च गौ गी पूजा कीती जंदी, तू गवा गी लत्तां मारा दा, तू कौन ऐ? दस, नेईं ते मैं तेरे टुकड़े करी ओड़ङ।" उन्नै आखेआ कि मैं कलयुग आं। राजे परीक्षित दा मेल कलयुग कन्नै होआ। मेरा नां कलयुग ऐ, तू गवा गी की मारा दा? आखा दा, "एह् ते मैं लत्तां मारा दा, मेरे राज विच हजारें गवां बढोनियां न, अजे ते लत्तां बज्जा दियां न, इ'नें गवें गी बड्ढेआ जाना मेरे राज विच।" अच्छा, होर केह् केह् होना? उन्नै आखेआ, "होर केह् होना? मेरे राज विच हाहाकार मचनी।" केह् हाहाकार? केह् केह् अवगुण ऐ तेरे च? पुच्छेआ राजे ने। आखदा, "मेरे कलयुग दे विच ओह् हाहाकार मचनी, कोई वर्ण नहीं रौह्ना, कोई आश्रम नहीं रौह्ना, सब लोक इक जाति दे होई जाने। चेले गुरुएं दी नहीं मन्ननी, पुत्तरें मां प्यो दी नहीं मन्ननी, भ्राएं भ्राएं दी नहीं बननी, प्यो पुत्तरा दी नहीं बननी। मेरे राज विच सब कुछ उल्ट होई जाना। मेरे राज विच पुत्तर माता पिता दी अर्थी लेइयै शमशान घाट जंदे न, पर कलयुग च उल्ट होई जाना, बुड्ढे मां प्यो ने पुत्तरा दी अर्थी शमशान घाट पजानी, उल्ट होई जाना। मेरे राज विच धियां विधवा होई जानियां ते मावां सुहागनां रौह्नियां, उल्ट होई जाना सब कुछ, हाहाकार होई जाना, सरेआम चोरियां होनियां, सरेआम हाहाकार मचनी।" जिसलै कलयुग ने सारियां गल्लां सनाइयां ना, हर इक बंदा ठग होई जाना। जेह्ड़ा जिन्ना ठग बड्डा होग, इन्ना लोकें उसी पिंडा च स्याना आखना, मोहतबर आखना। कंजर बंदे दी जै जैकार होनी कलयुग च ते बंजर जमीना दी जै जैकार होनी। कंजर दा ते बंजर दा मुल्ल पेई जाना कलयुग च। ओह् बंजर जमीनां जि'नेंगी कोई नेईं पुछदा कलयुग बिच, ओह् बी, उत्थूं दे बी बट्टे बिकना शुरू होई जाने। कंजर बंदा जै जैकार होनी, कंजर बंदे गी लोकें आखना, "वाकया एह् स्याना बंदा।" उल्ट होई जाना। जिसलै इन्नियां गल्लां दस्सियां, राजे दी देह कंबी गेई। राजा आखन लगा, "फिर मैं तुगी नहीं छोड़ना भाई, जे तेरे युग च इ'यै लेहा उल्टा होना कि पुत्तरें दियां लाशां प्योएं शमशान घाट पजानियां, धियां विधवा ते मावां सुहागनां, उल्ट होई जानी, भ्रा भ्रा दी नहीं बननी, प्यो पुत्तरा दा मुकदमा लग्गी जाना, सब कुछ उल्ट होई जाना, मी ते नहीं तुगी छोड़ना ऐ।" कलयुग आखन लगा, "राजा, मेरे च गुण भी ऐ, ओह् ते सुनी लै।" ओह् केह्? कि कलयुग बिच लोक जेह्ड़ा मानसिक पाप करङन, ओह् नहीं लग्गना, पर जेह्ड़ा मानसिक पुन्न करङन, ओह्दा फल लोकें गी प्राप्त होई जाना। अगर बंदा मना कन्नै भी सोची ओड़ के सतवाह् होआ दा ऐ, मेरे कोल पैसे होंदे ते में इत्थै जलेबियां लानियां हां, आखदा मना कन्नै सोचने कन्नै उसी पुन्न मिली जाना। लाना ते बड़ी दूर दी गल्ल ऐ, अच्छा सोचने कन्नै भी पुन्न लब्भी जा करना, इन्ना भी पुन्न लब्भी जा करना। कथा बिच तुस रस्ते जंदे कुसै गी आखगे फलानी जगह कथा होआ दी, ओह् भी पुन्न लब्भी जाना, सनाने कन्नै गै पुन्न लब्भी जाना। एह् गुण मेरे च न। राजे ने आखेआ, "फिर मेरे देश चों बाहर चली जा, मैं तुगी इस भारत देश च नहीं रौह्न देना। बाहरले मुल्खें च उठी जा, अमरीका उठी जा, इंग्लैंड उठी जा, कनाडा उठी जा, पर इस भारत देश च तुगी नहीं मैं रौह्न देना।" क्योंकि भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ, भारत देश च पूजा पाठ करने आह्ले लोक न, इत्थै तुगी मी नहीं रौह्न देना। कलयुग ने आखेआ, "महाराज, बड़ा बड्डा परिवार ऐ मेरा, मिगी भी थोड़ी जेही चरणें च जगह देई ओड़ो, मैं बी इत्थै गै रौह्ना चरणें च।" दया आई गेई, तेरे बाबे बड़े दानी हिन। जिसलै कलयुग ने मिट्ठी मिट्ठियां गल्लां कीतियां ते राजा फसी गेआ। आखन लगा, "जा फिर, जित्थे मी आखंग तू उत्थे रौह्यां।" उन्नै आखेआ, "कुत्थे?" राजे परीक्षित ने आखेआ, "जेह्ड़े लोक सुरापान करन, मदिरा पीन, उंदे घरें तेरा वास होऐ। जेह्ड़ा शराब पीग, तमाकू खाग, सिगरट पीग, जिन्नियां भी नशे करग, उंदे विच नशे आह्ली चीजें च तेरा वास होग। ते जित्थे नशा होवे, उत्थे घर तबाह। शराबी बंदे कोल बेशक करोड़ां रपेआ होग, पर ओह्दे घर च शांति नहीं होग, कुतै चैक करियै दिक्खी लैओ, क्योंकि उत्थे कलयुग रौंह्दा ऐ। उन्नै आखेआ, "महाराज, बड़ा बड्डा परिवार ऐ, इक जगह होर देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "जुए बिच तेरा वास होग।" जेह्ड़े लोक जुआ खेलङन, सट्टे लाङन, सट्टे लांदे नी लोक अजकल, सट्टे लाने आह्ले दे बिच कलयुग दा प्रवेश होग। सट्टा कदें नहीं लाना, लक्ष्मी गी कदें जुए च नहीं लाना। लक्ष्मी गी जिसलै अस जुए च लाने आं, लक्ष्मी उस बंदे कन्नै नाराज होई जंदी ऐ, लक्ष्मी ओह्दे घर आना बंद करी जंदी ऐ। लक्ष्मी फिर उसी दुख देन लगी पौंदी, इस करियै सट्टा नहीं लाना, जुआ नहीं खेलना, जुए च कलयुग ऐ। दो जगह आखन लगा, "महाराज, इक जगह होर देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "पर स्त्री च तेरा वास होग।" जेह्ड़ा इंसान अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री गी बुरी नजर कन्नै दिखग, ओह्दे बिच भी तेरा वास होग। आखन लगा, "इक जगह होर देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "झगड़े दी जमीना च तेरा वास होग।" चार जगह राजे ने दित्तियां, चारे गंदियां। आखन लगा, "चारे गंदियां, इक वरदान मी मंगना तेरे कोल।" के? उन्नै आखेआ कि चोरी दे सुन्ने विच मेरा वास होवे। जेह्ड़े लोक दो नंबर दी कमाई करन, उंदे च मेरा वास होवे। जेह्ड़ी दो नंबर दी कमाई, जिसी अस उप्परा कमाई आखने आं, ओह्दे च कलयुग रौंह्दा, ओह् सुख नहीं दिंदी। मते लोक आखदे नी, उप्परा किन्ना कमांदा, कलयुग गै चला दा इसमें। अजकल लोक कड़माई भी उत्थे करदे जित्थे आखदे इन्नी ते तनखाह, पर उप्परा केह् कमांदा। एह् जेह्ड़ी उप्परा आह्ली कमाई ना, एह् कलयुग ऐ। एह् भट्ठा बाली ओड़दी घरा दा। पर कलयुग च उ'ऐ शैल लगदा जेह्ड़ा उप्परा कमाने आह्ला होऐ। उप्परा किन्ने कमांदा? आखदे उस्सा समें जेह्ड़े लोक धन कट्ठा करियै सत्कर्म नेईं करदे, उस पैसे बिच बी कलयुग प्रवेश करी जंदा। इ'नें पंजें जगहें कलयुग रौंह्दा। राजे ने जेह्ड़ी जगह दस्सियां रौह्ने गी, उस्सा मौके वरदान देइयै ते राजा घरा गी आवा दा हा, प्यास लग्गी दी, भुक्ख लग्गी दी। रस्ते विच इक साधु दी कुटिया मिली। उस साधु दा नां हा शमीक ऋषि। तपस्या करा दे हे, अक्खां बंद कीती दियां, अपने प्राण उप्पर चाढ़ी ओड़े, समाधि लाई ओड़ी। बाबे गी नहीं पता कि मेरे आश्रम च कोई आया। राजा आया, राजे दे सिरा च कलयुग प्रवेश करी गेदा, क्योंकि राजे दा जेह्ड़ा मुकुट है ना, ओह् जरासंध दा मुकुट है। जरासंध पापी ही, पापी दा मुकुट सिरा पर रखे दा हा, चोरी दा सुन्ने दा। उन्हें राजे अंदर डक्कियै सुन्ना खोही खोही मुकुट बनाए दा हा। दो नंबर दी कमाई दा मुकुट जेह्ड़ा ओह् सिरा पर रखे दा हा, कलयुग प्रवेश करी गेदा। राजे दी बुद्धि फेरी ओड़ी। ओह् राजा जेह्ड़ा रोज साधु ब्राह्मण दे पैर धोइयै पींदा हा, अज्ज ओह् राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी निंदेआ करा दा। बुद्धि फिरी गेई महाराज। साधुएं दे पैर धोई धोई पींदा हा राजा। अज्ज दिक्खेआ ते साधु अक्खां बंद करियै बैठे दा, आखा दा, "ढोंगी बाबा ऐ, मेरे अल दिक्खियै अक्खां बंद करी बैठा।" उन्नै इक मरे दा सप्प लेआ तीरा उप्पर ते बाबे दे गला च पाई ओड़ेआ। बाबे गी कोई पता नहीं, बाबा राम राम जप्पा दा। कोल ञ्याणे खेला दे हे, उं'दे बिच उस बाबे दा बच्चा बी खेला दा हा, जेह्दा नांऽ सरंगी ऋषि। 10 साल दा ब्राह्मण। उसी सनाया, "तेरे पिता दे गला च राजा सप्प पाई गेआ।" उन्न तली पर जल लेआ ते सराप देई ओड़ेआ राजे गी, "जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया, उस राजे गी सराप है कि अज्ज दे बाद च, सत्तें दिनें बाद च तेरा सप्पें दा राजा तक्षक नाग लड़ग ते ओह्दी मृत्यु होई जाग।" उत्थूं कथा चली गेई। राजा घर गेआ, जिसलै मुकुट खोलेआ राजे ने ते बुद्धि कम्म करी गेई। आखन लगा, "ओहो, मी ते बड़ा गलत कम्म करी आया। जेह्ड़ा कम्म मेरे पूर्वजें ने कीता, ओह् कम्म मी करी ओड़ेआ। मी इक महात्मा दे गला च सप्प पाई आया, मी ते बड़ा बड्डा पाप करी आया। लोक साधु सेवा करदे ते मी सप्प पाई आया।" बड़ा दुखी होया राजा, बड़ा दुखी होया। इन्ने चिरे शमीक ऋषि दी समाधि खोली, उन्नै अपने पुत्तर गी रोंदे दिक्खेआ। उन्नै आखेआ, "बच्चू, की रोआ दा?" आखदा, "पिता जी, थुआड़े गला च कोई सप्प पाई गेआ।" उन्नै आखेआ, "बच्चू, तू ते नहीं कुछ आखेआ?" आखदा, "पिता जी, में सराप देई ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "बच्चू, तू गलत कीता। एह् राजे गी सराप नहीं देना चाहिदा। इस राजे दे सिरा पर ते अस साधु मौजां मारा दे। अग्गू जेह्ड़े कलयुगी राजे आने, उ'नें इन्ने निर्दयी राजे होने कि प्रजा गी इन्ने टैक्स लाने कि उ'नें प्रजा दा मास खाई ओड़ना। तू गलत करी बैठा बच्चू, पर होई सोई जो राम रचि राखा।" उस्सा मौके महात्मा ने अपना चेला भेजेआ, "जा राजे गी सनेहा देई आ कि तू मरी जाना ई भाई, सत्तें दिनें कोई बंदोबस्त कर लै।" गौरमुख नां दा साधु आया, उन्नै राजे गी आखेआ, "राजा, तुगी सराप लग्गी ऐ, सत्तें दिनें तू मरी जाना, कोई बंदोबस्त कर लै।" राजा परीक्षित गी जिसलै सुनेआ कि सत्तें दिनें मरी जाना, उस्सा मौके वैराग होई गेआ। सब कुछ अंदरा निकली गेआ, घर, गृहस्थ, परिवार, रिश्तेदार, सब छोड़ी बैठा। अपने पुत्तर जनमेजय गी राज दित्ता ते एह् गल्ल आखी, "बच्चू, जेह्ड़ा कम्म मी कीता ऐ, तू नहीं करे। साधु ब्राह्मण दी सेवा करे। जेह्ड़े लोक साधु ब्राह्मण दी सेवा करदे न, ओह् तरक्की करदे न।" आपूं धोती लक्क पाई, राजें आह्ले कपड़े खोले, दूर दिल्ली दा चलेआ ते शुक्रताल आई। मेरठ दे कोल, हरिद्वार ते मेरठ दे विच गंगा दा किनारा, बट वृक्ष अजे भी है, बड़ा बड्डा बट वृक्ष है। उस गंगा दे किनारे, उस बट वृक्ष दे ख'ल्ल निम्मोझान राजा बेही गेआ, मरने दी त्यारी करा दा राजा। राजा मरने दी त्यारी करा दा। उस्सा समें जि'यां राजा मरने दी त्यारी करा दा, सोच करा दा हा, "में 7 दिनें मरी जाना, में कुछ बी निं कीता, भजन निं कीता।" 88,000 ऋषि मुनि कट्ठे होए राजे दी मौत दिक्खने वास्तै। ते दिक्खने आं राजा कि'यां मरदा, दिक्खने आं राजा कि'यां मरदा। 88,000 ऋषि कट्ठे होए राजे दा मरना दिक्खने लेई। ते सप्प लड़ना कि'यां मरदा। राजा पुच्छा दा, "में 7 दिनें मरी जाना, कोई बंदोबस्त करो।" कोई आखा दा तप कर, कोई आखा दा जग कर, कोई आखा दा फलाना कर, ढिंगड़ा कर। उन्नै आखेआ, "मेरे कोल कुछ बी करने दा समां नेईं, मिगी ओह् दस्सो कि में 7 दिनें च मुक्ति कि'यां पां।" अजें गल्लबात चला दी ही ऋषियें कन्नै, इन्ने चिरै गी उस सभा दे विच इक 16 साल दा साधु नंग मनुंगा आई गेआ, जिसदा नां सुखदेव भगवान। जिसलै सुखदेव मुनि आवा दे हे, मस्त चाल ग्रां च लंघे ते ञ्याणे बट्टे मारा दे, कोई पागल जा दा। ब्रह्म ज्ञान कन्नै भरोचे दा साधु हा। जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी होंदा, ओह् दिक्खने गी पागल जेहा लगदा। ञ्याणे पत्थर मारा दे, ओह् पत्थर मारने आह्ले गी बी आशीर्वाद देआ दा। पत्थर मारने आह्ले उप्पर बी ओह् क्रोध निं करा दा। जिसलै 88,000 ऋषि मुनियें दी सभा च आए ते 88,000 ऋषि मुनि खड़े होइयै फुल्ल सुट्टा दे, कोई अपनी जटें कन्नै रस्ता सोता दा, ते हून असेंगी कथा सुनने गी मिली। सुखदेव मुनि दे चरणें च राजे ने प्रणाम कीता और प्रश्न कीता, "गुरुदेव, कुदी पूजा करने कन्नै सारे देवी देवतें दी पूजा होई जाए?" उन्नै आखेआ, "इक कृष्ण ऐ, इक कृष्ण ऐ जिदी पूजा करने कन्नै समस्त देवी देवतें दी पूजा होई जंदी। जि'यां बूह्टे दे जड़ गी पानी देओ ते सारे बूह्टे गी पानी पुज्जी जंदा।" गुरु जी, अल्प आयु आह्ले बंदे ने केह् करना चाहिदा, जिदी थोड़ी आयु होवे? कलयुग च लोकें दी थोड़ी आयु होई जानी। उन्नै आखेआ, अल्प आयु आह्ले बंदे वास्ते परमात्मा दा कथा, कीर्तन, सिमरन करना चाहिदा। उस समें सुखदेव मुनि गी राजे ने पुच्छेआ, "में 7 दिनें मरी जाना, मेरी मुक्ति होई जाग?" उन्नै आखेआ, "राजा, चिंता निं कर, तेरे कोल ते 7 दिन न। तेरे पैह्ले इक राजा खड़वांग ह, जेह्दे कोल मरने गी 4 घड़ियां बाकी। उसी गुरु वशिष्ठ ने मुक्ति देई ओड़ी। तेरे कोल ते 7 दिन बाकी न। 4 घड़ियां होंदियां 48 दूना 96 मिंट। 96 मिंटें च मुक्ति लब्भी। तेरे कोल ते अजे मड़ा 7 दिन बाकी न।" उसले राजे परीक्षित ने एह् कथा सुनी, सुखदेव मुनि ने एह् कथा सनाई, 7 दिनें दी मुक्ति दित्ती। बाकी कथा हून तुसें कल सनागे, अज्ज कथा गी इत्थे विराम। तो आओ इक भजन गाई लैने आं, जिन्ने धोड़ी पंडित जी आरती त्यार करदे न। इक भजन संजू शास्त्री हुंदे कोलू सुनने आं पैह्ले, फिर दिक्खने आं। और दूसरा, कल भी में सनाया हा प्रभात फेरी आह्ला, मेरे ख्याल सवेरे तुसें गी जागर नहीं औंदी, जां ते रातीं तुस लेट सौंदे हो। पंडित जी सवेरे 4 बजे कल्ले गै फिरा दे, केह् फायदा थुआढ़ा, पैह्ले दस्सो। प्रभात फेरी 4 बजे उट्ठा करो, कन्नै ते कम्म सारे मुक्की जंदे, ते कन्नै सवेरे सवेरे प्रभात फेरी पिंडा दे दुआले भगवान थुआढ़े आए दे ग्रां दे विच, भगवान भी दिखदे कि कैसे आलसी ने जेह्ड़े सुत्ते दे। किन्ने बजे टाइम पंडित जी? 4 बजे, 4:30। त्यार न, पंडित होर ते त्यार बैठे दे न। इ'नें तुस ते, इं'दा निं तुसें इंतजार करना, एह् थुआढ़ा इंतजार करन। तो सवेरे तुस आई जाएओ, प्रभात फेरी कड्ढनी, जरूर कड्ढनी, कक्ख निं होंदा। ओह् प्रभात फेरी कन्नै बी केई रोग बमारियां दूर होंदे। चलो इक भजन सुनो। श्री राधे, हरि ओम, नारायण, हरि ओम। श्री राधे, हरि ओम। आ पंडित जी आखा दे भई हत्थ खड़े करो, केड़ा केड़ा जाग पता लग्गी जाए। पंडित जी उद्धर दिक्खी लैओ भाई, आओ सारे। चलो। नहीं। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मां दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। मां दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। तेरा भेत किसे ना पाया, तेरा अंत किसे ना पाया। तेरा भेत किसे ना पाया, तेरा अंत किसे ना पाया। तेरा भेत किसे ना पाया, तेरा अंत किसे ना पाया। तेरा भेत किसे ना पाया, तेरा अंत किसे ना पाया। दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा अंत किसे ना पाया। दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। राधे। माता देवकी जन्म जे दिता। देवकी जन्म जे दिता। माता देवकी जन्म जे दिता। माता देवकी जन्म जे दिता। माता यशोदा गोदी लेता। यशोदा गोदी लेता। माता यशोदा गोदी लेता। माता यशोदा गोदी लेता। मावां दो दो हो गईयां, तेरा भेद किसे ना पाया। दो दो हो गईयां, तेरा भेद किसे ना पाया। मावां दो दो हो गईयां, तेरा भेद किसे ना पाया। दो दो हो गईयां, तेरा भेद किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेद किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेद किसे ना पाया। माता यशोदा बन्नन लगी। यशोदा बन्नन लगी। माता यशोदा बन्नन लगी। यशोदा बन्नन लगी। घर घर रस्सी मंगन लगी। घर घर रस्सी मंगन लगी। माता यशोदा बन्नन लगी। यशोदा मंगन लगी। घर घर रस्सी मंगन लगी। घर घर रस्सी मंगन। डोरा पूरियां ना होया, तेरा भेद किसे ना पाया। डोरा पूरियां ना होया, तेरा भेद किसे ना पाया। डोरा पूरियां ना होया, तेरा भेद किसे ना पाया। डोरा पूरियां ना होया, तेरा भेद किसे ना पाया। इंद्र राजा बरखा लाई। इंद्र राजा बरखा लाई। इंद्र राजा बरखा लाई। इंद्र राजा बरखा लाई। 7 दिनां दी झड़ी लगाई। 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 इंद्र राजा बरखा लाई। इंद्र राजा बरखा लाई। 7 दिनां दी झड़ी लगाई। 7 दिनां दी झड़ी लगाई। ए सखियां गिल्लियां ना होइयां, तेरा भेद किसे ना पाया। गिल्लियां ना होइयां, तेरा भेद किसे ना पाया। सखियां गिल्लियां ना होइयां, तेरा भेद किसे ना पाया। गिल्लियां ना होइयां, तेरा भेद किसे ना पाया। श्री राधे। ब्रह्मा राजा चक्कर चलाया। ब्रह्मा राजा चक्कर चलाया। ब्रह्मा राजा चक्कर चलाया। ब्रह्मा राजा चक्कर चलाया। सारी गाइयां उत्थे बुलाया। सारी गाइयां उत्थे बुलाया। सारी गाइयां उत्थे बुलाया। सारी गाइयां उत्थे बुलाया। एह् गाइयां नवियां बन गेइयां, तेरा भेत किसे ना पाया। नवियां बन गेइयां, तेरा भेत किसे ना पाया। गाइयां नवियां बन गेइयां, तेरा भेत किसे ना पाया। नवियां बन गेइयां, तेरा भेत किसे ना पाया। श्री राधे, हरि बोल। कंस पापी ने खाड़ा लगाया। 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 श्याम मेरे नू उत्थे बुलाया। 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 श्यामा डोरां खिच लेइयां, तेरा भेत किसे ना पाया। डोरां खिच लेइयां, तेरा भेत किसे ना पाया। श्यामा डोरां खिच लेइयां, तेरा भेत किसे ना पाया। डोरां खिच लेइयां, तेरा भेत किसे ना पाया। मां दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। मां दे लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। लाडलिया श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। तेरा भेत किसे ना पाया। तेरा भेत किसे ना पाया। तेरा अंत किसे ना पाया। तेरा अंत किसे ना पाया। जय श्री राधे। हरि ओम नारायण। आओ, इक भजन गाने आं, साढ़े पंडित जी आखा दे न, ओह्दे बाद फिर आरती करने आं। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। शाम दी खातर पींगां पाइयां। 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 सब सखियां ने चूपण आइयां। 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 जे शामा तुसीं आप निं आना। जे शामा तुसीं आप निं आना। साडी पींग सजावणी। कमली शाम दी कमली, कमली, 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 कमली शाम दी कमली। संग कमली कीता। वाले संग कमली कीता। मुरली वाले संग कमली कीता। मुरली वाले संग कमली कीता। राधा वाले संग कमली कीता। राधा वाले संग कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी। भुल्ल गए सौह्रे पेके नी। आशा मां सानू गल गल ला लै। आशा मां सानू गल गल ला लै। आ मोहिना सानू गल गल ला लै। आ मोहिना सानू गल गल ला लै। उजड़ी निं कोई बाड़ी नी, कमली शाम दी कमली, कमली, कमली शाम दी कमली, कमली। भगवान दी पवित्र आरती करी लैओ। जजमान अग्गें आई जाओ आरती करने वास्ते। बारी बारी आरती फड़दे जाओ, प्रभु दी आरती करो। जेह्ड़ी बी कोई साढ़े कोल त्रुटि रेही होई जा, ओह् आरती च पूरी होई जाए। तो कल कोलू फिर 12:30 बजे कोला शुरू होई जंदा कीर्तन। सवेला सवेला कम्म मकाई आवा करो और सत्संग दा लाभ लैओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट नाश जनों की अवगुण बनवरी वाला दूर करे। जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मत घर आवे, श्याम सुंदर घर आवे। ओम जय राधा कृष्ण हरे। परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल पापी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो बरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़ी विध मिलूं बंसरी वाले। तुमको मैं तुम की। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनन दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई लोक गावे। स्वामी जो कोई नित गावे। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जय जोरियै बोला करो सब। थुआड़े ग्रां च देवता आए दे न जिंदी जय बोलवा दे। 7 दिन लेइयै ब्राह्मणें सद्दे दे न मंत्रें कन्नै। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुल देव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्री भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय।